बलरामपुर के मुख्य सड़क के मरम्मत नहीं होए के सेती भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन एकर विरोध म करिन प्रदर्शन। बलरामपुर जिला मुख्यालय से होकर गुजरने वाले राष्ट्रीय राजमार्ग म आज भाजपा कार्यकर्ता मन प्रदर्शन करके धान के रोपाई करिन अउ अपन विरोध जताइन। भाजपा कार्यकर्ता मन के कहना रहिस हे कि ये सबसे प्रमुख सड़क हे, जोन बलरामपुर से अंबिकापुर अउ झारखंड तक के जाथे। यही सड़क से बहुत सारे अधिकारी अउ मंत्री मन घलो शहर में आथे अउ दूसर शहर के दौरा करथे। संगे संग स्कूल कॉलेज जाने वाला अउ व्यापारी वर्ग के लोगन मन घलो यही सड़क से दूसर शहर तक जाथे। एखर बाद भी आज तक के सड़क के मरम्मत नहीं हो पाए हे। एमा सड़क में अतका गड्ढा हे कि लोगन मन के चलना भी मुश्किल हे। ये मामला में जितेंद्र श्रीवास्तव, बिहारी पाल, गोपाल कृष्ण मिश्रा मन किहिन कि सड़क म गड्ढा के कारण आए दिन दुर्घटना भी होत रहिथे। शासन की अव्यवस्था, जिला मुख्यालय, जिला चौक पे होते हुए, आपका सर्किट हाउस होते हुए मेन रोड में गौरव पथ, उसका ये रोड का स्थिति ये है कि न शासन ध्यान दे रहे हैं, न विधायक ध्यान दे रहे हैं, न सब इंजीनियर को होना चाहिए, लाकर मिट्टी यहाँ से लाकर डाल दिया है। अभी रोड जाम होने की इसमें ऐसा ही है, इसमें हम लोग भाजपा वाले मिल करके धान का रोपाई के विरोध प्रदर्शन में। उहें, मुख्य नगर पालिका अधिकारी सुमित गुप्ता ह किहिन कि ए सड़क के मरम्मत बर कतको घांव प्रयास करे जा चुके हे, फेर बारिश के स्थिति ऐसे हे कि ज्यादा बारिश म सड़क के मरम्मत भी कोनो काम नहीं आवत हे। ये रोपा का कोई इशू नहीं है इसमें। जैसा हल्का सा गड्ढा था, अभी अति बारिश की वजह से ऐसा सिचुएशन हुआ है। इसका काम चल रहा है, जल्दी ठीक हो जाएगा। मुरम डाला हुआ था, बड़े वाले जो कंक्रीट जो होते हैं वो डले हुए थे, गाड़ी चल चल के वो हो गए, मिट्टी बने हैं। लेकिन सरकार और प्रशासन के बयान के बाद भी भाजपा कार्यकर्ता मन के गुस्सा शांत नहीं होइस हे। ओमन के कहना हे कि ये मुख्य मार्ग के मरम्मत ऐसे होना चाहिए, जेखर से बार-बार एमा परेशानी झन होए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।